हो, फाइनली हम पहुंच चुके हैं कोड़ा नली। अरे मोर साथ में दिखाई है, दिखाना चाहत हूँ मोर गाँव के फ्रैक्चर हो गए ये वाला पैर। तो संगवारी हो, फिलहाल हमन एक ठे गली में पहुंच चुके हैं। तो चलो अब गवर्नमेंट हॉस्पिटल में चेकअप हुआ कराथन। ये तो कहाँ का आथे? आप नहीं पहचान सब लोग। हाँ। एकरे ज्यादा ही देखो, ये ज्यादा दे देखो। अरे देखो, इसके लिए बहुत चल रहा है, 500, 600, लेकिन दे नहीं रहे हम लोग। 500, 500 दे दो। हाँ। हेलो संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों। संगवारी हो, काफी दिन हो गए वीडियो नहीं आत हे, अब काफी समय हो गए, ठीक है। अतका दिन अब बूता में बिजी रहे, काम में बिजी रहे, फार्म में समय नहीं मिल पात रहे, और वहाँ कुछ परमिशन नहीं थे बनाए के मारे। आज हम कुछ कारणवश बाहर जात हन, या देख सकत हो टेम्पो, भैया ये चलात हे, ठीक है। तो काम करत करत मोर पैर फ्रैक्चर हो गए, थोड़ा मोच आ गए, ठीक है। तब आगे दिखा, मतलब भी बैठे हैं आराम से, दर्द दे एकदम ज़्यादा। मोर साथ में दो तीन झन अउ जात हे, ठीक। तो चलो चलथन आगे और घूमथन, आज आप मन ला थोड़ा से सैर कराथन। काफ़ी दिन हो गए वीडियो नहीं आत हे, कल, सॉरी। चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, फाइनली हम पहुंच चुके हैं कोड़ा नली। देख सकत हो कर्नाटक के कोड़ा नली, भाई मन भी साथ में। तो हमन ला अब डॉक्टर के पास जाना है, सुई लगवाना है, कुछ कुछ सामान भी खरीदना है, बन जाएला। और जो भी भैया भाभी हे, ते मन जा सकत हे मधुगिरी, ठीक है। तो हम तो यहाँ शायद यही रहो। अब का करथन, कैसे करथन, आज बहुत दिन बाद व्लॉग आत हे, तो चलो आप मन ला शेयर कराथन, दिखाथन का करथन तेला। मोला भी अच्छा नहीं लगत, अतका दिन व्लॉग नहीं आत हे, तो का कर सकूँ, कमाना भी पड़थे। तो चलो बने रहो। अरे मोर साथ में दिखाई है, दिखाना चाहत हूँ मोर गाँव के, गाँव के मन देखा तो जान रहा थे, मुस्कुरा दे थोड़ा। हाँ, ये भाई के थोड़ा बता दे, हाथ में दे का काट दे, ये देख सकत हा। तो ओकरे बर हमन डॉक्टर के पास जात हन सुई वो लगवाए बर। अब मोर भी पैर फ्रैक्चर हो गए, ये वाला पैर, ठीक है। तो ये गली में भैया जी बताए रहिसे कौन सा गली है ता। हाँ, तो चलो किंदरन जैसे पहुँचथन ओ जगह तो हम आप मन ला दिखाथन। और संगवारी हो, आज मार्केट है, देख सकत हा पसरा लगे हे सब। आज कोड़ा नली के मार्केट, मार्केट ये देख सकत हा पूरा हरा सब्जी, साग सब्जी। आज हमार फार्म के मन शायद शाम के आने वाला भी है सब। अब आज के दिन छुट्टी भी देथे जल्दी, तो आ सकत हे आज सामान वाले। हमन जल्दी आ गए हैं, तो डबल तो आ नहीं सकत, ठीक है। तो संगवारी, फिलहाल हमन एक ठे गली में पहुंच चुके हैं, शांत है जगह। तो डॉक्टर का खोजत हन, देखत हन, कोई ला पूछबो कौन जगह है तेला, पता तो नहीं है हमला। बस टेम्पो वाला भैया ल पूछे हन तो बताही गली में। अब मोला भी परेशानी होत हे चले बर, एकदम धीरे धीरे चलत हूँ मैं। आगे चलिन पूछबो। त संगवारी हो, एक आधा एक किलोमीटर रेंगत रेंगत काफ़ी दूर एती लोती एती लोती हो गेन। यहाँ पर एक ठो गवर्नमेंट हॉस्पिटल है, देख सकत हो बगल में कि भैया जी बताइस हे। अब भाई भी हो दे, पैदल चलत चलत गोड़ पूरा दुखत संगवारी हो। तो चलो अब गवर्नमेंट हॉस्पिटल में चेकअप हुआ कराथन, थोड़ा सस्ता में हो जाही कि हे, तन आगे आप मन ला बताथन। तो संगवारी हो, फाइनली हमन सुई लगवा के बाहर निकल चुके हैं, ठीक। यहाँ पर देख सकत हा डॉक्टर मालिश करे बर एक ठा क्रीम दे हे हमन ला, और भाई ला भी सुई लगाइस हे, भाई ला काट दे हे मधुमक्खी, हाथ में पूरा फूल गए हे। तो ओकर में भी सुई दिस हे, पूरा पसीना फूट गिस हे भाई के। तो हम पैदल चला चला फिर से जात हन, कुछ कुछ और काम है। और दो झी हमारे संग में और रहिथे, उनको शायद मधुगिरी गिस हे, उन पैसा निकाले बर। अब एक छोटे से शहर है, जगह है, देख सकत है ये दे कोड़नहल्ली, कर्नाटक के कोड़नहल्ली। तो नहीं निकले जहाँ ज़्यादा कुछ परेशानी हो जाती। तो चलो भाई, पैर हाथ मत धरत हे, कोई जगह बैठबो, आराम करबो। तो संगवारी हो, पैदल चलत चलत थोड़ा सा एक ठो गली में फिर पहुंच चुके हैं। यहाँ पर मेन रोड ही सामने में देख सकत है गली। यहाँ पर टेलर की दुकान सामने में ही। तो भाई कुछ चिपवा कपड़ा, कपड़ा के काम तो चिपवाथे, तन आगे देखते हैं। तो संगवारी हो, आधा एक घंटा हो गया समय, 2 घंटे, 1 घंटा तक बस इधर से उधर घूमा था ना। आज मार्केट है कोड़ानल्ली के, जाहूँ तो बता चाहूँ, बस लगे हवय, टेम्पो भी लगे। अब भाई कहाँ कहाँ किंदरत हे, घुमात हे। तो कुछ कुछ सामान लेबो, नाश्ता करबो, कहत हन काफी समय हे, तो बाद फिर से घूमबो कुछ कुछ सामान बा। अउ दो जी भाई मन हमर साथ में रही, ते मन भी रही। तो संगवारी हो, अब खाए बर हमन आ गे। भाई के साथ गे ना, ये जगह हम चिकन बिरयानी, ठीक है, फुल प्लेट एक आथे, लेकिन हमर तो हाफ प्लेट है, हमर लिए हाफ प्लेट। अब अलग अलग के अलग अलग दिमाग, ऐसे जितना मिले उसके जैसे मिले। ये देखो, चिकन, ये तो कहाँ का आथे? अब नहीं पहचान सब लोग। हाँ। एकरे ज्यादा है, देखो, ये ज्यादा दे, देखो। बोला कि तना दे। देखा तो, लोग जाके वैसे हम नहीं बनाते। तो संगवारी हो, खाना हजम हो गई। का बोलते हैं? चिकन बिरयानी 100 रुपया। और ओकर बाद बाल कटिंग करे बाद में सैलून देख सकत हो, तो सैलून कटिंग करबो। तो संगवारी हो, काफी समय के बाद हम दोनों चकाचक हो गए। ये भी चकाचक, मैं भी चकाचक। मैं बस बाल कटिंग करवाए हैं, दाढ़ी में पूरा देख। अब बना के तो वीडियो बना के देखा ना, हीरो दिखा थे ना ओकर। चलो सामान कुछ कुछ लेबो और बस इधर से उधर होत हन। कहाँ कहाँ जाबो? हाँ, वो धर लेथन, ओकर बाद धरबो। हाँ, चल, जहाँ पर कपड़ा ला ना चिपवाए दे हन यूनिफॉर्म लेकर ना, स्कूल वाला है ना, पढ़े जाबे। हाँ, पढ़े भी जहाँ कहा। तो संगवारी हो, काफ़ी समय हो के, 1:30 बज गया अभी के समय। और सीधा अंदर में हमन कपड़ा व सिलाई काम करवात रहे, हो गइस कंप्लीट। और अंदर ले नहीं बताए के बीच बीच ला गैप रखना पड़थे, पर्सनल सबके बिना पूछे कोई ला बतात नहीं बने, ठीक है। तो हमन अउ जात ना भी बहुत सारा सामान लेना है, कुछ कुछ थोड़ा थोड़ा करके देखथन जल्दी जल्दी। तो संगवारी हो, हमन अभी मार्केट साइड आ गए फिर से, और थोड़ा भीड़ लगा थे धीरे धीरे करके। अब शाम होत हे ना, ओकर में देख सकत है ये थोड़ा थोड़ा भीड़ हो गई। यहाँ पर अम्बेडकर चौक, तो अब थोड़कन घुसथन अंदर मार्केट में और सामान लेथन। तो संगवारी हो, काफ़ी समय हो गए, कते में आप अभी बता रहे हैं, बहुत सारा सामान लेना रही, सब फार्म के भी बहुत सारा सामान मंगाए रहे, इस जगह झोला भर गए सब। और मोर भाई भी कहाँ कहाँ किंदरा थे ले थे। त संगवारी हो, ये दे मोला छोड़ के भाग गे रहिसे। ये दी है, ये दे, दी है, दी है, दी है, झोला झन धरे। मैं खोजत रहे, मोला बीच रास्ता में छोड़ के भाग गे रहिसे। ना जी, छोड़े रहे मोला। हाँ, लटपट मिले। अब किंदरा थन बस। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं पंखा दुकान। यहाँ पर पंखा की दुकान में देख सकत हा। अभी जस्ट अभी हम यहाँ पर एक पंखा देख सकत हा। एकर प्राइस बताए 1500 रुपया। सागर कंपनी, सागर कंपनी, सागर गोल्ड, ठीक है। हमर जगह सब अलग अलग, हमर नहीं मिले कंपनी है। वही अब कर्नाटक के भाई कुछ ना कुछ नया अलग है कोई। और दुकान भी ये दे, ये तो बहना भी ओकर अम्मा भी ये दे, कुछ भी सामान लेथन तो आथन यहाँ लेथन। तो चलो ये पैकिंग हो गई, अब चलथन भाई ला बोहाथा में चल बोह के ले। ठीक है ना, ये तोर माता है, भूख लगी मोर भाई है। ठीक है, तो चलथन ना, टेम्पो अभी आत है, चल चल। अरे देखो, इसके लिए बहुत चल रहा है 500, 600, लेकिन दे नहीं रहे हम लोग 500, 500 दे दो। हाँ। हम लोग 600 बोल दिया, दे दो। तो चलो फाइनल हो गया, ठीक है। देखो भाई के लिए भी बैग ले लिए हैं, 600 रुपये ओनली, ठीक है। अब सब हैप्पी, चलो आगे चलते हैं। तो संगवारी, वहाँ से हम आ गए हैं ठंडा देख के, लस्सी दुकान। अब कौन सा लस्सी है पता नहीं, बहुत सारा यहाँ आइटम मिलेगी। मजा आ गया। बहुत मजा आया। एक नंबर। तो मैडम की याद आ गई। तो संगवारी, काफी समय हो गया अभी, रहे। ओकर बाद हम आके तुरंत बैठ के यहाँ पर देख सकत ठेला है, यहाँ हमारा सारा सामान है। और भाई कुछ सामान लेन गे हे बाहर तरफ। और दो झन हमारा साथी मन आने वाला है, बाबू जी दीदी के है, बस चढ़ गए, आने वाला है, तो हम चल रहे हैं। तो संगवारी अभी ग्राउंड 6 बज के काफ़ी समय हो गया, टेम्पो भी आ चुके हैं, बैठ चुके हैं, चलो घर। 300 रुपया मिले तभी। त संगवारी, फाइनली मैं घर पहुंच चुके हूँ। जैसे मैं यहाँ गेट के पास आया कंपनी के, त वो जगह नहीं बताऊँ, मैं यहाँ अगल बगल दिख जाथे और बताए के इनके से। तो जैसे वो जगह आया हूँ, वहाँ से मैं यहाँ तहन जी सीधा घर रूम पहुँच गया हूँ। और जैसे आया हूँ, तहन ले रोशनी का फल्ली ला रहे हूँ। ये रे फल्ली ले खाए थे रोशनी फोल फोल के, बड़ दिन तक कहा थे फल्ली फल्ली करके। बहुत सारा सामान लाए हूँ, पंखा लाने हूँ अपन, तो देखे छो पंखा लाने हूँ, कलिंदर लाने हूँ एकर बा, और स्प्राइट लाने हूँ एकर बा। स्प्राइट लाने हे, कलिंदर लाने हे, अउ फल्ली लाने हे, अउ अरे पानी वाला बोतल लाए, मोर बर लाने वाला खाली बोतल लाने हे, खाली बोतल। ये बा। नानू गुड़ी चुकू चुकू है, नानू गुड़ी। बिस्किट लाने हे एक पाकिट। यहाँ एक पाकिट बिस्किट लाने हो। और एक महीना के खर्चा हो जैसे। और हाथ पैर गोड़ पीरा के सूजी दवाए वाला देखे तो बताए हो, लेकिन अंदर के नहीं बताए के एक ठा सूजी लगिस हे और गोली माटी ते 500-600 के ना गोली माटी लाने हो, दो ठो इंजेक्शन अउ लाने हो, बीच में देवाहूँ, एक जगह डॉक्टर है खर्चा हमर। बहुत खर्चा। कम से कम आज ना 1000-2000 खर्चा होगी संगवारी, 3000, 3000 के खर्चा होए आज, 4000 इस खाता में सब खत्म होगी, 1000 बचे, सब खत्म हो। अब का करबो संगवारी, चलो ठीक है, अब ब्लॉग एंड कर देत हूँ यहाँ। आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो प्यारा से एक लाइक they दो, चैनल सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो दबा के ना। हाँ। ठीक है, तो चलो फिर से मिलबो कुछ नए इंटरेस्टिंग वीडियो में। और बीच बीच में आथे भाई, ये इसने नहीं आथे, एक बार पहली का थोड़ा माफी रहू और थोड़ा सब्र करू, जब घर पहुँचबो। हाँ, आथे। और यहाँ तो अतकी ज्यादा काम बूता में ना बिजी हो जात ना संगवारी हो, तो मोबाइल धरे के भी समय नहीं मिलत है। मोबाइल तो वहाँ अंदर लेन जान दे ही नहीं, मोबाइल बस रूम में ना स्विच ऑफ करके रख देता मैं। ठीक है, तब तक के लिए बाय बाय।